प्रमाण देन तो अंगाडी, प्रमाणेर काईतरी भाव, काईतरी भान रकाडन भजन बोल। हा। म तार वावरे माई पाळी घालेवाळो मनक्या आनो, तार सुगी आरी तो तार सुगी तूच करू करन, लाख कोनी 1.5 लाखेर कमा रे धन कमा। हा, हा। मार वावरे तू तारो गरज छे, चा ढारो कसो बंडिया। हाय येंडो। हानु रे। सोगणेती मारे मामान विडियो जर भजन छे काई? हानु छेनी महाराज। काई को भजन? काई काई मनक्यान बांधो टोकरेरो सवेर छ। माई माई घुसी नाही टोकरेर सवेर छ। घुसी कु घर को टोकर छ। हाव। आणि भिंत पाडच, माईर माई कुरु करच, ये तीन जणा। पण नाकेन जी हागो, मामा म्हणजे एक कंस। मामा ई कंस, मामा हाई मारी छ। सकुनी छ, मामा हाई मैल छ। मामाती तम सावध रो मारी याडियो, मार बेटा तम। पण भानगड काई छ महाराज, मामारो न भाणजेरो का जमतो कोनी येणो? तमेन म केरो छु, हा। कृष्ण भगवानेरो आणि मामारो कोनी जमो। सकुनी मामारो कोनी जमो, मैल मामाती कोनी नातो जुटो। आहा। मारीच मामाती नातो कोनी जुटो रे, कोनी जुटो। ये उत्तम महाराजेरो मामा मारो काई उत्तम, उत्तम मामाती तारो नातो। अरे मन मार धोती काई कच, सांभाळ धोती वाळा। सुधो बोले मती, बेतारली धोती। मामा सुधो बोल मती, बेतारली धोती। सुधो बोला मती, बेतारली धोती। ए सुधो बोला मती, बेतारली धोती। मामा सुधो बोल मती, बेतारली धोती। हो, हो। मामा सुधो बोल मोती वतारली उतार, आज धोती तार, धोतीच वतारे सैरूनी जाऊज नी। येर सपारी देर छे, येर सपारी मन देना केरो भर, येर वावरे पाळी कोनी घालो, मामा करन वजी केतोज रोजू, आज भी केरो छु। मन डायरेक्ट कछ बंडिया तार धोती, अरे मार धोती जतरी ताकत छ। म जर वाटेन चालो बापू, विनोद दी करो, गर्वेती मी पण येते कोनी वाटेन चालो, असे लोक मार टोपीन देखन, ये धोतीन देखन, ताकत वारकरी पंढरपुरेम जर जातो तू हात 50 ती लोक पगू पडच। वात खरच ई। हे धोती केन मळच मामा। हा, कालेन ये। आणि मामारो भजन रे, मला नांदिया आचो मळो कोनी। कुणसो नांदिया रच, कुणस बाई रे, आणि पटान भजन कनी रे। हाई छोरी कुणस रे, नवलेरी कुणस रे, ओरो मालक कुणसो रे। तो भजन कलिये, मोगम मोगम चले जाय, सपारी लेता चले जाय, सवारो समाज हानु हानु, बंडू महाराज, उत्तम महाराज लेल तो, मन नांदिया, काहीतरी भजन मारी याडीने केलं जाय सवार। अब वो उत्तर के तो व्याकरण के पटान दिनो तो कलिये। पटान दिने तो कळिये, न तर कळेवाळो छेनी, कळेवाळो छेनी, कळेवाळो छेनी। हाते पर घडी छ भिया, ओ घडी रे माई तीन काटा छ। वाह। एक तासी काटा छ, एक मिनिट काटा छ आणि एक सेकंदी काटा छ। देख, वाड्या तीन छ। हाई घडी हाते पर टाइम देखे सारू छ। मारे कली एक घडी छ मामा, हाऊ घडी ला, नाही तर घडी न लातो तारो हीच करियो मग। अक्का माझी सटकली। हनुमत, हनुमत, हनुमत। एवढी आज सोगणेती समाज मन गावण्यात आतरी मामा, तमारी बामणी कावा छोड़ो रे, बामणी कावा छोड़ो। ये रावणेर वाते करो मत। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, 80,000 तांडरी। खरो धेणो काई भेन? खासदार किन उबरेरो काम। हनु का? अरे एक जर जणी नंदायस के तो गंजपाव रकम कम पडगो तो ला पुरानो कोनी हेरो बापू। 80,000। 1 लाख बेटा, अब जणो कु बिचारो। 1.25 लाख पोत। 1.25 लाख पोत। 80,000। वो 80,000 तांडरी कुसी रो नाम एकांदी रो क। अरे। वो एकांदीच कोनी दसेरो क। बाबू। तो मन कळी खासच मामा, हाई वात तोन पूर्वे काळ रामायण बोले बदल मार सामती तोन अधिकार दूचू। अब एक मडरी कोनी महाराज। मामा भजन काई को, मन नांदिया आचो मळो कोनी, मळो। कोनी। मळो कोनी, मळो। कोनी। करतानी भिया, हा। ओर भजन मुकाबला येरे सारू सवाले जवाब रच। हो। म जे भजन बोली, वो भजनेरो व्याकरण, वो हेंचा, उनरो भजनेरो व्याकरण, सवाले जवाब एक दन रेणी तो मुकाबला मत, जनात के मुकाबला करो मत। मुकाबला टाईप तमेन कार्यक्रम दूचू। मुकाबला जर कितो तो सौभाग्यवती पत्नी सोबत छ। हनु आंगळी वजेताणी मामान मालम छ, मारे समाजेर गावण्या लोक निस्ता नाम के दिने तोरी ये मंडळीन कोई देखेवाळ बोलेवाळे वो खराब लोक छे। आंगड़े है तो। तम पिसा देने काई मन मोल कोन लीधी, मत डायरेक्ट यूट्यूब पे भाग देमलो छु। तुम काई भी बोले सारू, काई ये सारू म भजन करू नी। का मारे समाजेन करेगा? माया सरस्वती माया रे ना। माया सरस्वती माया रे ना। माया सरस्वती माया रे ना। चाली रे पती मारे मायरे ना। वा, वा, वा। मी जाते माझ्या माहेरला, मूळ घराला, मूळ घराला। म बांडे भजन कनाईच बोलू नी। हाव। महाराज, चश्माई फेक दिनो, ई गमजाई फेक दिनो, मग कला कपडा वतरा काई को? सांभळ जरा। हाव। काई को भजन? परमांश, मी जाते माझ्या माहेरला, मूळ घराला, मूळ घराला। परमान संतेरो छ। अनु परमान आठावी ना पोती। नाकावी ना पोती। आठावी ना पोती, नाकावी ना मोती, वाचूनी काय? अर्थ दर रे तो पोतीर शोभा छ। हो। पोती निस्ता गुरु ब्रह्मा, गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, ओम नमो जाद्या, ओम नमो। हानु केती भागेनी बापू, हानु आखीन पाणी लगायती भागेनी। तीनवा बामण कत डोळ्याला पाणी लावा, मम मना। ही औलाद। तम जर्सी गावडी मालम छ, जर्सी? हो। जर्सीर गावडी, गावरान गावडी। वा, वा, वा। फरक छ। छ, छ। बायलर कुकडी आणि देसी कुकडी फरक छ। फरक छ रे महाराज। आज काही काचा देसी कुकडी केतो, गावरान कुकडी काचा पळवना। हो। गावरान कुकडी काही काही जागे मळेनी जारीच। मळेनी, मळेनी महाराज। का? हा, हा। मळेनी जारीच। अब इंजेक्शन, इंजेक्शन। हो। ओर नाम पोल्ट्री आणि बॉयलर, ई बॉयलर छ देख। का पण भजन कळली, हा। पण प्रमाण कळली, पण प्रमाण काय? मी जाते माझ्या मूळ घराला, सासराला, मूळ घरेन, ई छोरी जे छ, कोण छ, हाई देखा, हाई। देखे रो। धने धने धिधने धिधने। चार वाटे दिखाई दीवाना। बोला, बोला, बोला। हा, चाली रे पदे मारे ना। चाली रे पदे मारे मारे ना। हो, हो। चार वाटे छ। चार वाटे छ। आणि चार वाटे छ न पाच मार्ग छ। हाव। शेष मार्ग छ। उत्तर केदूचू मामा, तू नाराजी हो मत, तू आध्यात्मिक जमीनी। तू भजन वटायची आध्यात्मिकेरो, करण तुन केरो छू वा, तू मारो छी, म तारो छू। काय म तुन भजन बोलो करण मारो मोठोपणो कोनी हाळो, उ सेवा भाया न्याव करेवाळो छ। का उ छोरी जे छ, जना निवृत्ती आणि प्रवृत्ती दोई भेने छ, दोई भेने छ। प्रवृत्ती छोरी, प्रवृत्ती छोरी, ये जमणी बाजून घरे माई रच। वा, वा। निवृत्ती छोरी, ये डावी बाजून रच। हा। डावी बाजून रच। मनक्यारो खिसो कत छ, तो डावू बाजून खिसो छ। हाव। मनक्यारो खिसो केवढीती छ, डावे बाजून छ। पिसा केवढी घालाचा, डावी बाजून घालाचा। लक्ष्मी कत छ, तो डावी बाजून छ। हाव। निवृत्ती म्हणजे एक लक्ष्मीरो भाग छ, निवृत्ती म्हणजे एक लक्ष्मी छ, निवृत्तीरो भाई जको परमार्थ छ, परमार्थ छ, एवढी दुश्मन मन जे छ मन, मन असे चंचल, वैपरीस वेग थोर, काही निश्चले विचार, दुर्गुण मनाची गती। वाह। प्रमाण हानुद, बांडे भजन बोल मत मामा। हाव। मन असे चंचल, वैपरीस वेग थोर, मन चंचल छ। एक मन जको झारखंड देखरो छ, उत्तराखंड देखरो छ, दिल्ली आती बेटो बेटो मुंबई देखले रे छ रे। तिरुपती जाताय होटो प्रिया तरी तिरुपती वत मंदिर देखलं जाते बेटे बेटे। मामा मन मुरच, मन मुरच, माया मुरच, मुरायवाळो चाय, मुरायवाळो चाय। मुरेनी, पण प्रयत्न करिता वाळोचे तेलही गळे। आणि परमानंद मामा वजी केरो छू, मामा मुंडो भरण केरो छू, पुन्हा धोती सामू जो तू। हाव। का केरो छू? निवृत्ती छोरी छ। जाऊ केरी जमाली घेन। अरे। सुख छेई भियाचे गमन। ए बोला। हा, चाली रे। पती मारेला। चाली रे पती मारे मारेला। जना प्रवृत्ती निवृत्तीरो भाग मामा लिदो विषय। हाव। प्रवृत्ती म्हणजे एक अवदसा छ। अवदसा म्हणजे खराब मार्गे ले जायवाळा। ओरो काम खराब, जतरा काई खराब छ, वा, वा। प्रवृत्ती वाट दकाळ छ। ओ प्रवृत्तीन काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार। ये छो बेटा, आशा, तृष्णा, इच्छा, वासना, भ्रांती, ये छो बेटी। पण येन निवृत्तीन पाच बेटा, विवेक, विचार, बोध, कोनी का? वैराग्य, ये पाच बेटा, दया, क्षमा, शांती आणि भक्ती, ये चार बेटी केन जन्मच? निवृत्तीन जन्मी, निवृत्तीन। जन्मे। निवृत्तीन जन्मी, निवृत्तीन। जन्मे। रडू नको बाळा। रडू नको बाळा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते। पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। हे पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। रडू नको बाळा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते। पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। पाण्याला जाते, पाणी घेऊन येते। सोन्याचा गोळा, सोन्याचा गोळा, तुला खेळायला देते। खेळायला देते, पाणी घेऊन येते। खेळायला देते, पाणी घेऊन येते। रडू नको बाळा, रडू नको बाळा। अरे मी पाण्याला जाते। पाण्याला जाते, पाणी घेऊन एक गवळण छ, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. कोणीक याडी कच, बेटा रो मत, रो मत. हा. लोण्याचा गोळा तुला खायला देते. बेटा, जना जना बेटान भूक लागी, भूक जर मिटायवाळ हेनी तो एक याडी छ. ऊ एक याडी छ रे, याडी छ. आणि बेटान वळण लगायरो, मारी याडी हो, तमार कन काम, तमारो काम छ, मारी याडी. हो. आज थांब, तू बोल मत जास्त. का केरो छु म, मारी याडी एक वात के मिले भी आपणे प्रत्येकेन. वा, वा, वा. आज लगू ध्यानेम छ. बेटा, हा. तू होटो सरक मत, तू आंग सरक. दे. काई की याडी? आंग सरक केला. याडी क बेटान, होटो मत सरक, तू आंग सरक. होटो सरकीस तो लपटा जाईस, भरा जाईस. करतानी माटी संडासेन बाथरूमेन जर गेतो, आंग सरकच, होटो सरकन बेसच काई? होटो नाही सरकच काई? अब तो एक जागे पच बेसन रच महाराज. का? मार संस्कृती छ रे गोरमाटीर. काई की बापू? हा, विश्वनाथ दामला आडे, ए भाऊ, बापू सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद. कार्यक्रम सुरुवात. हा, लवकर. का? लपट को तरी लेवण लागत, घणो करंट चार्जिंग कमी छ. या हमारा मारा मागे. या हमारा मारा मागे, या हमारा मारा मागे रे आइए. या हमारा मारा मागे रे आइए. या हमारा मारा मागे रे आइए. बोला. या हमारा मारा मागे रे आइए. या हमारा मारा मागे रे आइए. या हमारा मारा मागे रे आइए. नाकेरो भुरिया घर भुरिया आइए. वा वा. नाकेरो भुरिया घर भुरिया आइए. गीत बोल मिळी, या हम रमा रमा केन आइये। वा, वा, वा। या हम नाकेरो भुरिया घर भुली आइये। हो। घर भुली आइये। वा। नाकेरो भुरिया मजी कुणसो? कुणसो? कोणा संत, म गीत जरी बाईर कातो तमार भेन मार सोबत छ, करतानी म बाई पोरी जास्त मनोरंजन करू छु। मन काई लाज वाट्या, सौभाग्य पत्नी लेन समाजेम फरू छु। मीराबाई नाही, पण मार मामान हजार वेळा की दिनो, मामा तू मर्दानी भजन बोल, मर्दानी भजन बोल, मन सोबत ई वात, पण तोन सोबेनी मर्दानी भजन बोल, मर्दानी भजन बोल। का? मार संस्कृती गोरमाटी छ। मामा एक वात केतो सुरुवातीन। कुक्कू, मन ती वात, माटी बाईर कपाळे पर कुक्कू रो छ, कुक्कू रो। वा। हा। बाई तम कुक्कू लगा मेले छो, कुक्कू। हो। सेन मालम छ, ई कुक्कू केरो छ, पति देवेरो छ। वा। मंगळसूत्र केरो छ, पति देवेरो छ। वा। बंगडी केर छ, पति देवेर छ। देख। साडी केर छ, वाया माईर, पति देवेर छ। वा रे वा वा। जे काई तमार डिले पर अवयव छ, हाऊ पति देवेरो छ। पण तमार वस्तू माटी कन कुणस छ? कुणस रे मामा? कुणस रे? छ काई चटकी मालकेर, जोडवा मालकेरो, नके कंती लट्टा लोगू मालकेर, पण मालके कन बाईर वस्तू कुणस, बाईर वस्तू? कुण हे सा? करतानी मामा, जना हानु भजन बोल तू मालकंती काई द्यालो सी गोरमाटी बद्दल बंजारा समाजेर इतिहास गायावळ आपणे काई? मराठवाडा पेलो छु म, गर्वेती। काई लियर जको लेलो आज? मनक्या मरगो। हा। तमार सामू बोरेरो पान तोडच क? तोडच महाराज। तोडच नी? साबण फेकच? हाव। का फेकच? ओरो कारण, ओरो पुटेलार उद्देश। काहीतरी वेळो नी महाराज। निस्ता तोडच, मुंडेम घालेरो न फेकेरो, हानुच नी। पीछे से आई आगे चले गए, हानु वात छ नी। वा, वा, वा। तम तोड रे करन म तोड रो। हाव। देखा देख वाते। पण ओरो कारण काई छ? तो म प्रश्न करूनी मारे मामान, मारे समाजेन प्रश्न भेजाय। मारे मोगम वाते करूनी म, तो जिस टाइमेरे माई ब्रह्मदेव आपणे समाजेरे माई गोर पेलो झाड लिंबेरो छ। लिंबेरो झाड पेलो छ, बोरेरो झाड छ, आवळारो झाड छ, तुळशीरो झाड आपणे दरवाजा मुंडाक छ। ई गोरमाटीरी इतिहास छ। हो। का वो बोरेरे पाने पर जना काई ब्रह्मदेव ऊपर करार करन लखन लिखतो। वो टाइमेन कागद कोनी हेती, वो टाइमेन पेन कोनी र, का मोर पंखी लेल दो, बोरेरो पान तोड नाको, अन बोरेरे पाने पर बाउंड करतानी तमार सही ले मेलो छ रे, सही ले मेलो छ। हाव। ऊपर करार तमार डेट तारीख, कतरा दन तू रेवाळो छी, कतरा दन काम करेवाळो छी, कतरा दन तू जायवाळो छी, वो बोरेर पाने पर करारनामा लखन ले मेलो, करारनामा लखन ले मेलो। अरे घरिया घरे जु घर रे, ते ज्यादा लोक घर रे जाय। ए वा, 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 वा। ए घरिया घर जु घर रे, ज्यादा लोक घर रे जाय। ए घरिया घर जु घर रे, ज्यादा लोक घर रे जाय। ए घरिया घर जु घर रे, ज्यादा लोक बिगडरेच। वा। मरण मालम तरी भुलरेच, पिलेना सापे नाई ढुलरेच, सापे नाई ढुलरेच। आये ते नागेन वो पोसरेच, वो पोसरेच। का केरो छू? वा। मार याडी बाप र, कोई भी लोक र, आचे लोक रो, उन वाटेनी के मार बेटा, मार औलाद जे जन्मेन आई छ रे, खराब वागे करन याडी बापेन कळेनी। याडी बाप कनाई खराब सोचेवाळो छेई। याडी बाप कनाई श्राप देवाळ छेई, श्राप देवाळ छेनी। ओरे सारू काई कच, घरिया घरे जु घर देते। घडिया घडा जु घर। वा, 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 वा। आंग भुकन अंगार मांगरेच, आंग भुकन मांगरे हणू, वन औषधी छेई, वन दवाखाना छेई, वोरो इलाज वेवाळो छेई। छेनी, छेनी। वोरो 25-30 वर्षे तिकीट निकळेवाळो छ, तिकीट फाटेवाळो छ। हो। वन काई औषध छ काई? केता केता सांभळो तो ठीक, न सांभळो हनू कु काई कररे तो मग 10 मिनिट महाराज तो दीच नी। दीच साहेब, दीच महाराज। पण जास्त टाइम काई तो 10 बंदे मन 15 मिनिट काई बोलेवाळा छ। 25 मिनिट टाइम दिले। आपण 25 मिनिट आहे की? तमने कसे 5 मिनिट आधी कमी जास्त, कमी जास्त हे जुनी। कमी जास्त। हा, उठ। गुरु मारो ज्ञानी, ज्ञान मन वतारे। ज्ञान मन वतारे। गुरु मारो ज्ञानी, ज्ञान मन वतारे। ज्ञान मन वतारे। श्री गुरुदेव, जय श्रीराम, जय सेवालाल, जय सेवालाल। वा। कृपया बंडू महाराजेन आई हुई देणगी। गजानन देवीदास राठोड, दुर्गा तांडा, वनेर सामुती 11 रुपया, संतोष रावसाहेब चव्हाण, फत्तू नाईक तांडा, वनेर सामुती 20 रुपया, गणेश शिवराम पवार, वनेर सामुती 20 रुपया, पारुबाई पंडित राठोड, वनेर सामुती 50 रुपया, शिवराम लालू आडे, वनेर सामुती 50 रुपया, कैलासवासी उल्हास रामचंद्र आडे, वनेर सामुती 50 रुपया, रामेश्वर प्रकाश राठोड, वनेर सामुती 50 रुपया, परमेश्वर प्रकाश राठोड, वनेर सामुती 50 रुपया, धनुक्षी विकास पवार, वनेर सामुती 20 रुपया। संतोष साहेबराव चव्हाण, वनेर सामुती 10 रुपया।